आप जम्मो प्रदेशवासी मन ला जोहार छत्तीसगढ़। अभी दो दिन से एक बड़ा चौंकाने वाला न्यूज़ देखे बर मिलत हेवय। जो पचपेड़ी नाका चौक हेवय, ओकर नाम बाबा गोदड़ी वाला चौक करे के बारे म प्रस्ताव रखे गे हेवय। अब ये न्यूज़ ला देख के ऐसे लगत हे कि छत्तीसगढ़ म ये बाहरीवाद अपन चरम सीमा पर पहुंच चुके हेवय। ये बाहरी व्यक्ति, बाहर से जो व्यक्ति मन यहाँ कमाए खाए आए हेवय, इमन इस प्रकार से तांडव मचावत हे। अउ इमन के तांडव ला ये जो राष्ट्रीय पार्टी हेवय, जो वर्तमान अभी सरकार हेवय बीजेपी के, ओमन ऐसे पूरा करत हे, जितना भी बाहरी व्यक्ति मन अगर हमला दे चीज चाहिए करके हाथ रख देवत हे, तो उमन के पत्थर के लकीर हो जावत हे। ओला इमन ला पूरा करना निश्चित हेवय। एमन ला रोकने वाला कोई नहीं है। इमन ला जो भी करे के मन करत हे, अगर इमन के तीज त्योहार ला अपन यहाँ माने के मन करत हे, वो भी सरकारी रूप से, तो बाकायदा वहाँ जावत हे, अउ हमन ला ये चीज चाहिए, तो सरकार ह पूरा कर देवत हे। हमर पुरखा के नाम फला चौक ला रखे जाए, तो ओकर पुरखा के नाम भी रखे जावत हे। बड़े बड़े ओकर पुरखा के मूर्ति स्थापना करे जावत हे। तो छत्तीसगढ़ म आखिर होवत का हेवय? का हमर छत्तीसगढ़ म हमर जो पुरखा रहिस हेवय, ओमन मध्य प्रदेश से छत्तीसगढ़ ला इही मन बर करे रहिस हेवय कि ये मन अपन राज्य ला छोड़ के यहाँ कमाए खाए बर आही और अपने ही देवी देवता ला, अपने ही तीज त्योहार ला, अपने ही पुरखा ला हमर छत्तीसगढ़ म स्थापना करही करके? का एकरे नाव लेके इमन लड़ाई लड़े रहिस हे हमर पुरखा मन? अउ ये दोनों राष्ट्रीय पार्टी के नेता और जो अभी वर्तमान के बीजेपी सरकार के छत्तीसगढ़िया मंत्री और विधायक मन से पूछना चाहत हंव, का तुमन सच म मानसिक रूप से मर चुके हवा का? का तुमन ला अभी भी समझ नहीं आवत हेवय कि कैसे दूसर राज्य के व्यक्ति मन अपन पुरखा ला हमर छत्तीसगढ़ म थोपे के काम करत हे? का तुमन ला अपन पुरखा के नामो याद नहीं है का? का तुमन ला पुरखा दिखबे नहीं करे का? अगर नहीं दिखत होही तो मोर पीछे देखा, हमर पुरखा लगे हुए हे। अगर रखे के इतना ही शौक हेवय तो हमर पुरखा के नाम रखव। अगर ये जो वर्तमान सरकार के मंत्री, विधायक या विपक्ष के नेता मन हवय, अगर एकर विरोध नहीं करत हे, तो हमन एकर विरोध करबो। हो गे, 24 साल तक जितना मनमानी करना रहिसे, दूसर राज्य के व्यक्ति मन यहाँ आए रहा कमाए खाए बर, जितना मनमानी करना रहिसे कर चुके हा। अब हम आगे बर्दाश्त बिल्कुल नहीं करन। चाहे एकर लिए जिस लेवल के लड़ाई लड़े ल पड़ही, हम लड़बो। काबर के हम जानत हन, अगर अभी हमन लड़ाई नहीं लड़बो, तो ये मन पूरी तरह से एक खरपतवार ए, दूसर राज्य से व्यक्ति जो यहाँ कमाए खाए आए हे, खरपतवार के रूप में ऐसे फैलत हेवय कि हमर लइका मन बर एक ठो जमीन तक नहीं बचही। हमर पुरखा मन बर कोई चौक चौराहा नहीं बचही, हमर पुरखा मन के नाम लेने वाला भी नहीं रही। एमन ऐसे टाइप के खरपतवार बन फैलत हेवय। और एकर रोकथाम करना बहुत जरूरी हेवय, बहुत जरूरी हेवय। नहीं तो छत्तीसगढ़ ह, जैसे भिलाई ला तो कई झन मन मिनी बिहार करके नाम भी देथे। काकर दम मा, काकर दम मा? यही दोनों राष्ट्रीय पार्टी के जो छत्तीसगढ़िया नेता अपन आप ला बोलथे, ओमन मानसिक रूप से मर गए हे। एकर नाव लेके इमन के हिम्मत होवत हेवय कि भिलाई ला मिनी बिहार कहे के इमन के अंदर में हिम्मत होवत हेवय। ये छत्तीसगढ़िया मंत्री विधायक मन के मानसिकता मर चुके हे, जेकर नाव लेके इमन अपन तीज त्योहार ला, अपन देवी देवता ला, अपन पुरखा के नाम ला यहाँ स्थापित करे के इमन के अंदर में हिम्मत होवत हेवय। बहुत हो गे, अब हम बर्दाश्त नहीं करन। अब हमन एकर विरोध करबो। अगर स्थापना करना है तो हमर पुरखा ला स्थापित करो। अगर तीज त्योहार के छुट्टी देना है तो हमर तीज त्योहार के छुट्टी देवाओ। अगर देवी देवता अगर कहीं पे स्थापित होही तो वो हमर देवी देवता स्थापित होही, दूसर राज्य के देवी देवता स्थापना नहीं होन देन। अब इस प्रकार से अगर छत्तीसगढ़िया मन के ऊपर बाहरी व्यक्ति मन आतंक करही, तो वो दिन दूर नहीं है। मैं इस चीज ला बार बार बोलत हूँ, जब छत्तीसगढ़िया मन आक्रामक होही तो 100% हेवय मार के भगाए जाही। काबर के जिस लेवल के मन प्रताड़ित करत हे छत्तीसगढ़िया मन ला, काबर के एक सीमा होथे सहे के। तो वो दिन बाहरी व्यक्ति मन बिल्कुल भी चिल्लाहा मत, बिल्कुल भी मत बोलिहा कि हमन ला, हमर अधिकार ला छीने जावत हे, हमन ला यहाँ से भगाए जावत हे भाई। अगर आने वाले समय में कुछ भी होही, तो ये जो आप मन के 24 साल के जो अति मचा के रखे हा, ओकर आप मन ला परिणाम रिटर्न मिलही। अउ मैं बार बार बोलत हूँ, एकर लिए आप मन तैयार रहव, काबर के अति मचा चुके हा, अति, अति। एकलौता छत्तीसगढ़ राज्य ऐसे हे, जे हा 24 साल तक बाहरी व्यक्ति मन के आतंक ला सहत आवत हे। अब बहुत हो गए हे। अउ सच मा आने वाले समय मा छत्तीसगढ़िया समाज जागरूक होवत हेवय, छत्तीसगढ़िया समाज आक्रामक होवत हेवय। आने वाले समय मा छत्तीसगढ़िया मन जब आक्रामक होही, तो 100% हेवय, जे व्यक्ति, बाहरी व्यक्ति मन हवय, सब मन लपेटा में आही अउ सब मन कहीं ना कहीं पे उमन ला दिक्कत जाही। एक बात बोले जाथे, झन छेड़ छत्तीसगढ़िया ला। सच मा, झन छेड़ छत्तीसगढ़िया ला। 24 साल तक छेड़ डालव। अब अपन जो उतलंग हे, उतलंगई करत हव ना, ओला स्टॉप करो, स्थगित करो। अपन पुरखा के सम्मान अपन घर म करो, अपन राज्य म करो। अपन तीज त्योहार के अगर मनाना हे तो अपन घर म मनाओ, अपन राज्य म मनाओ। अगर देवी देवता ला स्थापित करना हे तो अपन घर म करो, अपन राज्य म करो। हमर ऊपर थोपे के बिल्कुल भी जरूरत नहीं हे अउ हम एला बर्दाश्त नहीं करन। ये बार बार चेतावनी दिए जावत हे, समझ जाओ।